असलकुम सजनो मित्रों बेलियो की हाल है ਉਮੀਦ ਕਰਨਾ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਵਧੀਆ ਹੋਗੇ ਇੱਕ ਹਿੰਦੂ ਔਰਤ ਨੇ ਲੋਕ ਸਭਾ ਜਲਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਤੇ ਆਪਣੇ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਤੇ ਬੜੀਆਂ ਚੰਗੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਤੇ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕੰਮ ਕਹਿਂਦੀ ਹੈ ਅਗਰ ਉਹ ਕੰਮ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਿਰ ਆ ਫਖਰ ਨਾ بلند ਹੋ ਜਾਏਗਾ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਬੜਾ ਮਾਨ ਸਨਮਾਨ ਮਿਲੇਗਾ ਉਹ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਇਹ ਆਪਾਂ ਚੱਲ ਕੇ ਦੇਖਨੇ ਆਈ ਦੀ ਵੀਡੀਓ ਤੇ ਵੀਡੀਓ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਸਾਰੇ ਵੀਰਾਂ ਭਰਾਵਾਂ ਅਗੇ ਬੇਨਤੀ ਹੈ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਲਾਈਕ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਓ ਤੇ आप चल के देखने आई थी वीडियो मानव अधिकारों के लिए पहली शहादत अगर किसी ने दी थी तो उनका नाम श्री गुरु तेग बहादुर साहब था सिखों के नौवे गुरु थे जिन्होंने तिलक जंजू की रक्षा के लिए यानी तिलक और जनेऊ की रक्षा के लिए जब औरंगजेब पूरी दुनिया में और इंडिया में गदर मचाया था उन्होंने जबरदस्ती लोगों को धर्मांतरण के लिए जोर जबरदस्ती से प्रेरित किया था कश्मीरी पंडित और हिंदू लोग जब गुरु तेग बहादुर जी के पास गए थे और अपने धर्म बचाने की गुहार लगाई थी तो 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 उस शर्त में औरंगजेब ने ने कि या बहादुर तो बहादुर जी जी खुद बन जाए वो बलिदान दे तो जी ने अपनी शहीदी देकर इस देश की संस्कृति को और इस चीज को बताया था कि मानवता से ऊपर कुछ नहीं है न्यू दिल्ली रेलवे स्टेशन का नाम ही हिंदी चादर गुरु तेग बहादुर जी के नाम पर इसलिए होना चाहिए क्योंकि उनकी शहीदी ही पुरानी दिल्ली सीजगंज गुरुद्वारा साहब चांदनी चौक में हुई और मैं आग्रह करूंगी आपके द्वारा सरकार से कि 24 नवंबर 2024 को जब गुरु तेग बहादुर जी का शहीदी गुरुप्रव मनाया जाता है हम उनकी शहीदी को याद करते हैं उस वक्त अगर सरकार चाहे तो न्यू दिल्ली रेलवे स्टेशन का नाम की घोषणा हिंदी चादर गुरु तेग बहादुर जी के नाम कर सकती है डिमांड नेम ऑफ न्यू दिल्ली रेलवे स्टेशन टू हिंद की चादर धन्यवाद अध्यक्ष जी मैं आपके माध्यम से सरकार से न्यू दिल्ली रेलवे स्टेशन को हिंदी चादर श्री गुरु तेग बहादुर जी जो सिखों के नौवें गुरु थे उनके नाम से करने का आग्रह करती हूँ पूरी साहब भी बैठे हैं अच्छी तरह से हिस्ट्री को जानते हैं और न्यू दिल्ली रेलवे स्टेशन का नाम ही हिंदी चादर गुरु तेग बहादुर जी के नाम पर इसलिए होना चाहिए क्योंकि उनकी शहीदी ही पुरानी दिल्ली सीसगंज गुरुद्वारा साहब चांदनी चौक में हुई और मैं आग्रह करूंगी आपके द्वारा सरकार से कि 24 नवंबर 2024 को जब गुरु तेग बहादुर जी का शहीदी गुरुप्रव मनाया जाता है हम उनकी शहीदी को याद करते हैं उस वक्त अगर सरकार चाहे तो न्यू दिल्ली रेलवे स्टेशन का नाम की घोषणा हिंदी चादर गुरु तेग बहादुर जी के नाम कर सकती है क्योंकि जिन्होंने धर्म की रक्षा के लिए औरंगजेब से लोहा लिया था और माना जाता है कि दुनिया में मानव अधिकारियों के लिए पहली शहादत अगर किसी ने दी थी तो उनका नाम श्री गुरु तेग बहादुर साहब था सिखों के नौवे गुरु थे जिन्होंने तिलक जंजू की रक्षा के लिए यानी तिलक और जनेऊ की रक्षा के लिए उन्होंने जब कश्मीरी पंडित गुरु तेग बहादुर जी के पास गए थे जब औरंगजेब पूरी दुनिया में और इंडिया में गदर मचाया था उन्होंने जबरदस्ती लोगों को धर्मांतरण के लिए जोर जबरदस्ती से प्रेरित किया था और सारे लोग खासकर कश्मीरी पंडित और हिंदू लोग जब गुरु तेग बहादुर जी के पास गए थे और अपने धर्म बचाने की गुहार लगाई थी तो उस शर्त में औरंगजेब ने कि या तो गुरु तेग बहादुर जी खुद बन जाए वो बलिदान दे तो गुरु तेग बहादुर जी ने अपनी शहीदी देकर इस देश की संस्कृति को और इस चीज को बताया था कि मानवता से ऊपर कुछ नहीं है और हर धर्म का हर धर्म वालों को सम्मान करना चाहिए और किसी भी धर्म का ਇਹ ਰਾਈਟ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਦੂਸਰੇ ਧਰਮ ਮੇ ਆਨੇ ਕੇ ਲਿਏ ਆਪ ਉਸ ਕੋ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਕਾ ਧਰਮਾਂਤਰਣ ਕਰਵਾਏ ਤੇ ਵੀਰੋ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਚ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਇੱਕ ਹਿੰਦੂ ਔਰਤ ਜਿਹੜੀ ਕਿ ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸਪੀਕਰ ਜਿਹੜਾ ਲੋਕ ਸਭਾ ਦਾ ਵਾ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਪਈ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਨਿਊ ਦਿੱਲੀ ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਹੈ ਉਹਨੂੰ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਰੱਖ ਦਿੱਤਾ ਜਾਏ ਕਿਉਂ ਕਿ ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਕਿ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਨੇ ਹਿੰਦੂਆਂ ਦੇ ਮਤਲਬ ਨੂੰ ਬਚਾਉਣ ਵਾਸਤੇ ਹਿੰਦੂਆਂ ਨੂੰ ਬਚਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਪਣਾ ਸੀਸ ਤਾਂ ਦਾਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਵੀਰੋ ਇਹ ਵਾਕਈ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਨੇ ਉਸ ਵਕਤ ਜਦੋਂ ਬਾਦਸ਼ਾਹ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਬਹੁਤ ਜ਼ੁਲਮ ਕਰਦਾ ਪਿਆ ਸੀ ਤੇ ਹਿੰਦੂਆਂ ਜਿਹੜੇ ਪੰਡਤ ਐ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆ ਕੇ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਸਾਨੂੰ ਜਿਹੜਾ ਮੁਗਲ ਬਾਦਸ਼ਾਹ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਹੈ ਜਿਹੜਾ ਆਪਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ੁਲਮ ਕਰਦਾ ਪਿਆ ਇਸ ਟਾਈਮ ਫਰਾਉਣ ਬਣਿਆ ਪਿਆ ਸਾਨੂੰ ਉਸ ਤੋਂ ਬਚਾ ਲੋ ਤੇ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜਦੋਂ ਉਹਦੇ ਕੋਲ ਗਏ ਤੇ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਜਾਂ ਤੇ ਤੂੰ ਮੇਰਾ مذہب اسلام ਕਬੂਲ ਕਰ ਲੈ ਤੇ ਜਾਂ ਫਿਰ ਆਪਣਾ ਸੀਸ ਦੇ ਦੇ ਤੇ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਨੇ ਆਪਣਾ ਸਿਸ ਦੀ ਕੁਰਬਾਨੀ ਦੇ ਦਿੱਤੀ ਸੀ ਲੇਕਿਨ ਉਹਦੇ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਉਹਨੇ ਸੀ ਮੰਨੀ ਕਿਉਂ ਕਿ ਉਹ ਜ਼ੋਰ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਲਾਮ ਕਬੂਲ ਕਰਨ ਦਾ ਕਹਿਨ ਦਿਆ ਸੀ ਤੇ ਵੀਰੋ ਇਹ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਵਾਕਈ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬਾਨ ਨੇ ਬਹੁਤ ਵੱਡੀਆਂ ਦਿੱਤੀਆਂ ਮੈਂ ਤੇ ਹਿੰਦੂ ਔਰਤ ਨੂੰ ਸਲਾਮ ਹੈ ਜਿਨੇ ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਐਡੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਬਾਕੀ ਵੀਰੋ ਵਾਕਈ ਜਿਹੜਾ ਨਿਊ ਦਿੱਲੀ ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਹੈ ਉਹਨੂੰ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਰੱਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤਾਂ ਕਿ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੋਵੇ ਕਿ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਨੇ ਜਿਹੜੇ ਹਿੰਦੂਆਂ ਵਾਸਤੇ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਦਿੱਤੀਆਂ ਸੀ ਬਾਕੀ ਵੀਰੋ ਇਹ ਸਿੱਖਾਂ ਵਾਸਤੇ ਬੜੇ ਮਾਣ ਤੇ ਸਨਮਾਨ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਜਦੋਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦਾ ਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਰੱਖਿਆ ਜਾਏਗਾ ਬਾਕੀ ਤੁਹਾਡਾ ਇਸ ਵੀਡੀਓ ਬਾਰੇ ਕੀ ਖਿਆਲ ਹੈ ਕਮੈਂਟਸ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਰਾਏ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਲਾਜ਼ਮੀ ਕਰਿਓ ਆਪਣਾ ਰੱਖਿਓ ਧਿਆਨ ਸਰਾ ਖਿਆਲ ਰੱਬ ਰੱਖਾ